मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह गिरौदपुरी म जैतखाम ल होए कथित नुकसान के मुद्दा के बाद बलौदाबाजार म कलेक्टर अउ एसपी ऑफिस में तोड़फोड़ ऊपर सनातनी समाज के पदाधिकारी मन ले करिन चर्चा। समाज प्रमुख मन किहिन कि हिंसक प्रदर्शन म असामाजिक तत्व मन करिन हे आगजनी के काम। बलौदाबाजार जिला के गिरौदपुरी म होए हिंसक घटना ले लेकर के राज्य सरकार सतनामी समाज के प्रमुख पदाधिकारी मन से चर्चा करिस हे। ए बेरा म मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह किहिन कि बाबा गुरु घासीदास हमेशा शांति और सद्भाव के मार्ग म चले के संदेश देवत रहिन हे, लेकिन उनखरे नाम म जोन हिंसा होए हे, ओखर से पूरा छत्तीसगढ़ के वातावरण काफी प्रभावित होए हे। ए बातचीत में सतनामी समाज के प्रमुख पदाधिकारी मन घलो दुख जताइन अउ किहिन कि बाबा गुरु घासीदास हमेशा शांति, प्रेम, भाईचारा के बात करत रहिन, लेकिन उनखरे नाम म जउन हिंसा के घटना होए हे, ओखर से ओमन मन खुद बहुत दुखी और सदमा में हवय। उनखर कहना रहिसे कि अब ओमन मन खुद मिलजुल के ये समाज में जउन घटना होए हे, ओखर से जउन अशांति के स्थिति बने हे, ओला दूर करे के प्रयास करही और एक दूसर के बीच में एक घांव फेर सौहार्दपूर्ण भावना तैयार करे के प्रयास करही। ए बेरा म मुख्यमंत्री ह किहिन कि जउन भी असामाजिक तत्व मन प्रदर्शन में सतनामी समाज के पदाधिकारी या सदस्य मन संग शामिल होकर के सरकारी संपत्ति ला नुकसान पहुंचाए हे, ओमन के पहचान करके ओमन ला कड़ा से कड़ा सजा देवाए जाही। उहें, राज्य भर से आए हुए सतनामी समाज के प्रतिनिधि मंडल के सदस्य मन मुख्यमंत्री निवास म कल रात होए बैठक म किहिन कि ओमन मन खुद मिलजुल के समाज में शांति स्थापित करे बर प्रयास करही। मुख्यमंत्री ह किहिन कि सतनामी समाज के पदाधिकारी मन जोन एकजुटता दिखाए हे, ओखरे से एक घांव फेर बलौदाबाजार गिरौदपुरी के क्षेत्र में शांति स्थापित होए में मदद मिलही। उनखर कहना रहिसे कि जैतखाम के जउन घटना होए हे, ओखर से सरकार भी चिंतित हे। ओखर संज्ञान लेकर के जउन भी दोषी व्यक्ति हे, ओखर खिलाफ भी कड़ा से कड़ा कानूनी कार्रवाई करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।